अर यूं बोल्या रे, धके कृष्ण धोरे। अर कृष्ण धोरे, अर धक जाण में कुछ हरज नहीं मेरी नार, मन्ने डर क्यों? नाटण का लागे, मन्ने डर नाटण का लागे। अरे कृष्ण धोरे जाण में कुछ हरज नहीं मेरी नार, मन्ने डर नाटण का लागे, मन्ने डर नाटण का लागे। अरे रे रे, कृष्ण धोरे जाण में कुछ हरज नहीं मेरी नार, मन्ने डर नाटण का लागे, मन्ने डर नाटण का लागे। और तेरे कहे पे हो मैं ओड़ै चौकस जाऊं। तेरे कहे ते ओड़ै मैं चौकस जाऊं। अरे कुछ मिल जा धन द्रव्य मांग के ल्याऊं। कुछ मिल जा धन द्रव्य मांग के ल्याऊं। कद आऊं नहीं पिछाण में, कद आऊं नहीं पिछाण में, मेरा जाणा हो बेकार, मन्ने डर नाटण का लागे, मन्ने डर नाटण का लागे। अरे रे रे रे, कृष्ण धोरे जाण में कुछ हरज नहीं मेरी नार, मन्ने डर नाटण का लागे, मन्ने डर नाटण का लागे। बहुत अच्छे भाई हरियाणा वालों। सज्जनों, कहने लगी मिश्रानी कि प्राणनाथ, आप तो कह्या करते थे कि मेरे बचपन का यार है, एक साथ पढ़्या था, एक गुरुकुल में शिक्षा पाई, एक गुरु के चेला है। अरे तुम्हारा कैसा यार है? तुम कैसे गुरु भाई हो? कैसे बचपन के यार हो? क्या वो यार तुम्हारा तुम्हें पहचानेगा नहीं? कि हो सकता है ना पहचाने, मन्ने डर लागे। और वा पुरानी बात है। नंबर 2 में दादा ने क्या बता बोला? ओ गुरुजी। और बालकपण का सै वो मेरा प्यारा। बालकपण का सै वो मेरा प्यारा। और उसका सारे जग में चले सै साहूकारा। उसका सारे जग में चले सै साहूकारा। उधारा खाड़ में के, नाट्या करे साहूकार। मने डर डाटण का लागे, मने रे डर डाटण का लागे। अरे रे, दर्शन धोरै जाण में कुछ हर्ज नहीं मेरी कार। मने डर डाटण का लागे, मने रे डर डाटण का लागे। और न्यू कहने लगे, रे मिश्रनी, वो जगत का दातार है, वो भगवान है। मेरा कंगाली का बाणा है, फटे पुराने कपड़े, ये टूटे लित्तर, पहचानेगा ना, यूं देख ले कि धक्के मिलेंगे। कि महाराज कोई बात ना, एक बार उसके तो तुम धक्के भी खा लो, लेकिन जाओ, मेरे कहने ते तुम जाओ, मजबूर कर रही है। सुदामा तीसरी कली में कह रहा है, अरे सै भाग्यवान वो, हो, मेरा भगत कह्वाणा। सै भाग्यवान वो, हो, मेरा भगत कह्वाणा। कृष्ण मुरारी वो बहुत घणा सै स्याणा। कृष्ण मुरारी वो बहुत घणा सै स्याणा। के जाण में, के जाण में घणी हाण में, के जाण सै घणी हाण में, कुछ लाऊंगा घड़ी चार। मने डर डाटण का लागे, मने रे डर डाटण का लागे। अरे रे रे रे, कृष्ण धोरै जाण में कुछ हर्ज नहीं मेरी नार। मने डर डाटण का लागे, मने रे डर डाटण का लागे। नंबर 4 में दादा लक्ष्मी चंद जी ने बड़े सुंदर शब्द लिखे हैं। बता दिया कि वो भगवान है, कृष्ण मुरारी है, मिश्रानी बड़ा स्याणा है। कि कितना स्याणा? कि घणा ही स्याणा। स्याणेपण की बात मन्ना पूछे उसकी, इतना बड़ा चिट्ठा खोल दूंगा स्याणेपण का तो उसका तो सुनते सुनते बावली हो जाएगी। कि कोई बात ना प्राणनाथ, एक बार चले जाओ। वहां की माने ना, ना मानूं, एक बार तो जाना पड़ेगा। आखिर मैं तुम्हारी प्राणों प्यारी हूं, एक बार मेरा तो इतना अधिकार है, एक कहना तो मान लो, जिंदगी में नहीं कहूंगी फिर कभी। यूं कहने लगी, जिंदगी इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है, दोस्तों की जान, दोस्तों की जान, दोस्तों की जान लेती है। ओ, जिंदगी इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है। अरे श्री मान सिंह गुरु करो आनंद हो। श्री मान सिंह गुरु करे आनंद हो। और कट जांगे रे दुख के सारे फंदे हो। कट जांगे रे दुख के सारे फंदे हो। श्री लक्ष्मी चंद के गाण में, श्री लक्ष्मी चंद के गाण में सब राजी रहे संसार। मने डर नाटण का लागे, मने डर नाटण का लागे। अरे रे रे, कृष्ण धोरे जाण में कुछ हरज नहीं मेरी नार। मने डर नाटण का लागे, मने डर नाटण का लागे, मने डर।